भोजपुरी फीचर फिल्म फाटल जूता शूटिंग के आखिरी दिन टेक 7 रोल कैमरा एक्शन। कहो तुहार दांत हमार दांत एकदम बराबरे बहरे निकलल बा। लगत जोड़ी न ऊपर वाला एकदम सेट बनैला। परफेक्ट परफेक्ट। ए कैमरामैन, बड़का बाल वाला कैमरामैन थोड़ा सा आगे आ जा। ठीक बा डायरेक्टर साहब, बस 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 परफेक्ट परफेक्ट। चला हो ए बरदत्ता हीरो, रेडी बाड़ा? हाँ डायरेक्टर साहब, रोलिंग कैमरा एक्शन। हमनी के खाली दांतवे नहीं खेल मैच करत हो, हाइटियो एक के बराबर बा एकदम से। ऐसा बुझाता ना ऊपर वाला हमनी के एक दूसरे खातिर बनैले बना, मेड फॉर ईच अदर। परफेक्ट शॉट, परफेक्ट, बहुत अच्छा बहुत अच्छा। काहे डायरेक्टर साहब कौन फिल्म बनता हो? ई कैसन कैसन डायलॉग बा में, दांत मैच होता, हाइट मैच होता। ए मर्द भाई कौन फिल्म बनावत हो तुम? भोजपुरी फीचर फिल्म फाटल जूता कॉमेडी फिल्म बानू तो डायलॉगो कॉमेडी वाला रही ना। डायरेक्टर साहब तनी हमरो के एक आध गो रोल दे देता हो। अरे हमहू हीरो बानी, एक्टिंग बहुत बढ़िया आवेला हमरा के। अभी तो हमरा लगे खुदे लाइन लगल बा हीरो लोगन के, तो हम तोहरा के कहां से रोल दे दी? हैं? पहले से पूरा स्क्रिप्ट लिखा गइल बा, आ एक्टर लोग चुना गइल बा, बीच में तोहके कहां से घुसा ले? खड़ा रह धीरे से। चाचा अब तो आर रोल आ गइल हो, चला आवा मैदाने में। ए बरदत्ती हीरोइन तू पीछे हट जा, तो आर रोल खत्म। अब बरदत्ता हीरो तू अपन जगह ही पे बैठ जा। हाँ डायरेक्टर साहब, रोल का बा हमार। अब तो आर रोल ही बा कि हाई जन बड़का बड़का दांत निकलल बानो, ये तो पहले भीतर करा, ओकरा बाद बतावा तनी। उदास हो जा, थोड़ा उदास होखा। उदास मने सैड होखे के बा, सैड अंग्रेजी में कहब तब्बे समझ में आईगा। हाँ वे वाला उदास, पंकज उदास मत हो जाइए, उदास होके के बा सैड वाला। देखी डायरेक्टर साहब ऐसा मुँह चल जाई ना। परफेक्ट, एकदम कैरेक्टर में घुस गइल बाड़ा तू। ऐसा लगा था कि 20 जूता मरले बा मुँहे पर। अब तो के कोनो एगो गाना गावे के बा सैड वाला। कौन गाना गाई? कौन गाना? सैड वाला कोनो गाना हो, हिंदी भोजपुरी कोनो चल जाई? ना खत न कोई संदेश, न जाने कौन सा है वो देश जहाँ तुम चले गए। ये वाला चल जाई डायरेक्टर साहब? अरे कुछ हो गा देबो तो चल जाई मर्दवा। बस ऐसा लगे के चाहिए कि हाँ कोनो आदमी जन बा परेशान बैठल बा, ये दिखावे के बा फिल्म में। हमरा के गाना कोनो लेवे ला देख नहीं खे। आ काका तोहरा के होने से आवे के बा, आके अचानक देखबो कि आई बैठ के गाना गावत हो आ बड़ा उदास बाड़ो, तो इनकर हाल चाल लेवे के बा और इनकरा हंसावे खातिर न एगो गाना गावे के बा तोहरा के। कौन गाना गावे के रही? तो के गावे के बा न, दुल्ही रहे बीमार निरहुआ सटल रहे। समझ गई ना? हाँ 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 समझ गई नी। दुल्ही रहे बीमार निहरुआ सटल रहे, ये नु। अरे काका ना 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 ऐसे ना, निहरुआ ना हो, निरहुआ हम कहनी है। दुल्ही रहे बीमार निरहुआ सटल रहे। अच्छा अच्छा हमरा से गलती हो गई है। दुल्ही रहे बीमार निहरुआ सटल रहे, अब ठीक बा? ए काका निहरुआ ना होला हो, निरहुआ होला। हम कहत हई दुल्ही रहे बीमार निरहुआ सटल रहे, और तू कहत हो निहरुआ सटल। निहरुआ कौन ची होला हो? निहरुआ ना कहे के बा। सुना तनी ध्यान लगा के सुना। दुल्ही रहे बीमार निरहुआ सटल रहे, दुल्ही रहे बीमार निहरुआ सटल रहे। ए असिस्टेंट तनी हेने आवा हो, इनकरा के बतावा। अरे निरहुआ कहत हई निहरुआ कहत हवा हो, तनी इनकरा समझा देबा। ए काका तनी हेने देखबा। का हो? अरे डायरेक्टर साहब जौन बतावत हम तौन न बोलबा कि तू अपना और से घुसेड़ देबा हमने। अरे जितना कहा था उतने बोले के बा, फिल्म खराब कराई बा का हमनी के? का बोले के बा हो? कुछ गड़बड़ हो जाता का हमरा से? ए काका कब से हम समझावत हई कि निरहुआ कहे के बा, आ तू निहरुआ निहरुआ कइले बाड़ा। ए इनकरा समझावा हो, नहीं तो पूरा फिल्म चौपट करके रख दिया। सुनी काका तोरी ध्यान लगाई कि दुल्ही रहे बीमार निरहुआ सटल रहे। समझ गई ना? हाँ बुझा गेल गलती हो जात रहे हमरा से, अब बुझ गई हम, अपना गलती होई। तो चला फिर अपना जगह पे जा, जैसे जैसे सीन बताइनी है वैसे करिया।
ओ हीरो प्रोग्राम याद बनू का करे के बा? सैड सीन बनू, गाना गावे के बा उदास वाला। रेडी, रोलिंग, कैमरा, एक्शन। ना खत न कोई संदेश, न जाने कौन सा है वो देश, जहाँ तुम चले गए इस दिल पे लगा के ठेस, न जाने कौन सा है वो देश, जहाँ तुम चले गए, कहाँ तुम चले गए। अरे बबुआ, का बात बा हो? कहे इतना उदास बाड़ा? आई कैसन गाना गावत हुआ हो? के कहाँ चल गई? ए काका, हम का बताई तोहरा के, बतावे लायक बतिए नहीं खेनू, बड़ा दुख में बानी हम। ए मर्दवा, इतना दुख लेके ना जिए के हो, जीवन में छोट मोट इतना दुख में जिए बा तो फिर जीवन के मजा कहाँ से मिली? काका जौन हमारा पर बीतता हम न जानत तानी, अब तोहरा के का मालूम कि हम कौने दुख में बानी। अरे केहू छोड़ के चल गइल बा, ये न भइल बा। अरे एगो बस जाला तो दूसर का आवेला, घबराए के ना, हंसत मुस्कुरात रहे के दुलही रहे बेमार, निहरुआ सटल रहे, मस्ती में जियल जाला, मस्ती में। कट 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 कट, हे काका, कट कट कटा मर्दवा सीन काट दा। का भइले डायरेक्टर साहब, काहे सीनिया कटवा देला हो? ए मर्दवा, इतना कैरेक्टर में घुसल रहनी हम, इतना जबरदस्त डायलॉग बोलनी है, काहे कट बोल देला? मर्दवा का बताई, बड़ा बढ़िया परफॉर्मेंस देत रहला दोनों जना। ऐसा ना कि काका खराब परफॉर्मेंस देत रहना, बड़ा बढ़िया से डायलॉग बोलत रहना, लेकिन लास्ट में जन गनवा बानू फिर चौपट कर देला हो। अरे हम कहत है निरहुआ सटल रहे, ई गावत हवा कि निहरुआ सटल है, मतलब ओकरा वजह से पूरा सीन चौपट हो गई, फिर से लेवे पड़ी, फिर से। का भाई डायरेक्टर साहब, फिर ट्रैक गड़बड़ा गेल का हमार? हाँ काका, लास्ट में गड़बड़ा देला तू। परफॉर्मेंस तो बहुत बढ़िया रहे, एक्टिंग लाजवाब रहे, बढ़िया समझावत रहला ओकरा के, लेकिन गनवा जौन बा उल्टा गा देला, वही में गड़बड़ा जाता। फिर से बोले के पड़ी। कौन चीज गड़बड़ाइल बा तनी एक बार बताइबो, काहे गड़बड़ा जाता हो? हम तो अपना ओर से एकदम ठीक है बोला तानी। ध्यान से सुना, अब भटकिया जान, ठीक बा? ये लास्ट सीन रहला मर्दवा, तू गड़बड़ा देत हवा। सुना, दुलही रहे बेमार, निरहुआ सटल रहे, दुलही रहे बेमार, निहरुआ सटल रहे। ए काका, फिर गलत जात हुआ हो, निहरुआ ना निरहुआ, निहरुआ निरहुआ निहरुआ। ए काका, निरहुआ हो, निरहुआ कौन चीज? निहरुआ। असिस्टेंट, इनकरा बस के बात नहीं थे, इनकरा के हटावा फिल्म से, गायब कर दा, दूसरा बुढ़वा पकड़ के लेके आवा। अरे 2-4 बार प्रैक्टिस करा दे तो हम ठीक बोल देबो, अगर कुछ गड़बड़ा था तो बता दा, हम सही करे कोशिश करब, फिल्म में से मत निकाला। अब का तू ठीक करबा, 20 बार बता चुकली हां, लेकिन नहीं ठीक हो तो अब का ठीक आई। असिस्टेंट, इनकरा के चेंज करा, दूसरा बुढ़ा आदमी लेके आवा। पैकअप, आज खाती पैकअप हो गई, अब ए सीन खाती हमरा के दोबारा से दूसरा दिन शूटिंग करे के पड़ी, दूसरा एक्टर रेडी रखा। ए काका, हम हो बताइनी, डायरेक्टर सब बताइना, तब वो बार-बार गलती पे गलती करत जात हुआ, बसिया के भाग गई ना, पैकअप बोल देना। निरहुआ कहे के बना, दुलही रहे बेमार, निरहुआ सटल रहे। समझ गई नी, दुलही रहे बेमार, निहरुआ सटल रहे। हो शूटिंग वूटिंग, कैमरा हमरा बोरा में डाला लेके चला, ये बुढ़ऊ के बस की बात नहीं है, कपार खा जी हमार। ये दोनों छोटका बड़का डायरेक्टर काहे रिसिया आ गई ना हो? अरे सही है तो बोलत हई, हम गलत का बोलत हई?